अभी शाम के महीना चलता तो स्पेशल गावे के चल रही आजकल। आज भजने पर रात भर एक्टिंग करे के बाद 1 बज गई। हाँ तो गर्जियन सब के जौन फरमाइश आज भर जाए तो गंगा में नहाए कि हमके भक्ति के रंग में रंगाए दा आज भर जाए दा गंगा में नहाए दा लोटकी में जल लेके बाबा को चढ़ाए दा आज भर जाए दा गंगा में नहाए दा लोटकी में जल लेके बाबा को चढ़ाए दा। अभी सब बाकी बस सब हुई सब बाकी बाटे। एगो भोले बाबा के खूब सुंदर पारंपरिक भजन गावतनी जो और सब के हम जानतनी बहुत अच्छा लगी आ सब कोई शुरू से सुनते हवेला। कि माड़ो में रूसल बाड़े देखो शिव दुल्हा हो। हमनी के गांव जवार में देखे दुल्हा लोग रूसेला काहे खातिर कि हमरा सोना के चैन चाहिए, हमरा बुलेट चाहिए, हमरा स्कॉर्पियो चाहिए, अब 5 लाख रुपया चाहिए दहेज खातिर लोग रुसेला। लेकिन यही जे देख ले भोले बाबा कोची खातिर रुसल बानी उहाँ के फरमाइश करबा कि माड़ो में रुसल बाड़े देखो शिव दुल्हा हो। काहे खातिर रुसल बानी तनी बताई जोर से काहे खातिर रुसल बड़े बाबा तनी तेज बोली। बांग खातिर सच यानी रोरो बुझाता रोरो वही छाव में रहिले ना कि माड़ो में रुसल बड़े आ देखो शिव दुल्हा कि माड़ो में रुसल बड़े आ देखो शिव दुल्हा एकदम आगे बढ़ाई सब्सक्राइब करके जय हो। कहाँ लगा तुम्हारा अच्छा यही गाना और कैसे भाव तनी सुन हर दम हर दम रहे
बहुत बहुत आशीर्वाद मिलल है। जय हो जाए तनी एक बार ताली बजा दी। प्रेम से बोली बालखंडी बाबा की जय हो। हमनी हत इतना सुंदर माहौल लगल है, जब देखनी इतना भगवान के मैं मूर्ति सजावल बटे देख के बड़ी सुंदर लागल हटे हमरा। आ उहो गांव में आई दुआर के आगे मंदिर बटे बड़ी सुंदर लागल हटे। तनी खड़ा हो जा, तू खड़ा हो जा। लेकिन और हम आई रंगा भारती जी आ जाए। और कैसे भावा कि जे कराई सारा पता चले जग सारा भुलवा पतैया के गुजारा। कैसे भाव है भक्त के कि जे कराई सारा पता दीपचंदी में बजे बड़ी सुंदर लगे कि जे कराई सारा पता चले जग सारा ठीक रही ए जे कराई सारा जग सारा भैया लोग ओसन गायब जो रहुआ सबके अच्छा लगी आय। हाँ तो उहे गायब जो हमार माता बहन लोग बैठल बा जा गर्जियन बैठल बानी तो उहे गाना गायब जो सब कोई सुन सके। हाँ ए महाराज हेलो वो गाना में डीजे पे तना बाज गेल बनो। हां कि अब बात चल नहीं के जहां जाए के तहां चल गेल बा रहू अपन शुरू करी। हां इतना ना बाज गेल बा कि ओकरे लोग ठीक हो जाता है। के बड़ी मन करता ए रानी करे के भे आय आय हो कॉलेज सामने आ तोहर करब हमरे ई जवन भइल रहे गलती फिर होई हो। ऐसे पहले एगो दूसरा गाना गाई ऐसा नहीं बाबा लोग है गरम हो जाएगी ई का होती है। है ना ए भारती जी तनी है ने कि अवतार कई के न करिया अरे अवतार कई के न करिया अच्छा के खिन ली हाथ काहे इतना फास्ट चलता नहीं रहो सब बड़ी तेजी में चलता कि सड़िया आ कोरिया ले ले
करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी अरे वो करिए सिवाना सलवार राजा जी तनी तनी नायका में पुरानका में धुन है कैसे भरला हमने के कि अवतार कोई के नुकरिया आजा के किन ली हाथ बजरिया कुसुम कि कुसुम रंग आ सड़िया राजा जी ब्लाउज गो करिया